कबीरधाम जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 14 से भाजपा के अधिकृत प्रत्याशी ईश्वरी साहू भैया ला पतंग छाप में मुहर लगा के भारी मतों से विजयी बनाना हे संगवारी हो। हमर क्षेत्र के विकास इही ह करवाही संगवारी हो। एखर 3 नंबर म चिन्हा हे पतंग के छाप। सुन बबा गा, सुन दाई वो, सुन ममा गा, सुन मामी वो, कराही ये ह क्षेत्र के विकास, ईश्वरी ला जिताना हवय ना। पतंग हवय एखर निशान, ईश्वरी ला जिताना हवय ना। सुन बबा गा, सुन दाई वो, सुन ममा गा, सुन मामी वो, कराही ये ह सबके विकास, जिताना हवय जुर मिल वो। कराही ये ह सबके विकास, जिताना हवय जुर मिल वो। संगवारी हो, सुरता रखे रहिहव, अवइया 17 फरवरी दिन सोमवार ला झन भुलाहू अउ मतदान केंद्र में आहू। 3 नंबर म चिन्हा हे पतंग के छाप, ओही म मुहर लगाहू अउ हमर ईश्वरी भैया ला जिला सदस्य बनाहू। संगवारी हो, पतंग छाप जिंदाबाद, जिंदाबाद। ईश्वरी भैया जिंदाबाद, जिंदाबाद। क्षेत्र क्रमांक 14 के विकास कराही। विकास कराही दीदी, विकास कराही। बेरोजगार मन ला रोजगार देवाही। जम्मो जनता के एहा दुख ला मिटाही। क्षेत्र क्रमांक 14 के विकास कराही। विकास कराही दीदी, विकास कराही। बेरोजगार मन ला रोजगार देवाही। जम्मो जनता के एहा दुख ला मिटाही। कराही एहा सबके विकास, जिताना हवय जुर मिल वो। कराही एहा सबके विकास, जिताना हवय जुर मिल वो। क्षेत्र क्रमांक 14 के विकास कराना हे, ईश्वरी भैया ला जिताना हे, जिताना हे। सुख दुख के साथी, बड़ जुझारू नेता, अइसन हमार ईश्वरी भैया ला झन भुलाहू, झन भुलाहू, झन भुलाहू। अवइया 17 फरवरी दिन सोमवार के मतदान केंद्र में आहू। 3 नंबर म चिन्हा हे संगवारी हो, पतंग के छाप, ओही म मुहर लगाहू अउ हमार ईश्वरी भैया ला भारी बहुमत से विजयी बनवाहू, काबर कि इही हमार क्षेत्र के विकास ला करवाही संगवारी हो। पतंग छाप जिंदाबाद, जिंदाबाद। ईश्वरी भैया जिंदाबाद, जिंदाबाद। बड़ जुझारू हवय हमर नेता। विकास कराही दीदी, विकास कराही। छोटे बड़े सबो झन ला हवय नेवता। जम्मो जनता के एहा दुख ला मिटाही। बड़ जुझारू हवय हमर नेता। विकास कराही दीदी, विकास कराही। छोटे बड़े सबो झन ला हवय नेवता। जम्मो जनता के एहा दुख ला मिटाही। कराही एहा सबके विकास, जिताना हवय जुर मिल वो। कराही एहा सबके विकास, जिताना हवय जुर मिल वो। जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 14 के जम्मो मतदाता भाई बहिनी, दाई दीदी, कका काकी, ममा मामी, बुआ फूफा अउ जम्मो सियान मन ला हमर ईश्वरी साहू के तरफ ले जय जोहार, सादर नमस्कार हे। संगवारी हो, हमर जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 14 के विकास करे खातिर बर हमर भैया ईश्वरी साहू ह अब ठान ले हवय। सरकार के जम्मो योजना के लाभ आप सब झन ला पूरा देवाही संगवारी हो। हमर क्षेत्र क्रमांक 14 के सर्वांगीण विकास ला करही संगवारी हो। अइसन हमर जुझारू नेता, सुख दुख के साथी ईश्वरी भैया ला झन भुलाहू, झन भुलाहू, झन भुलाहू। अवइया 17 फरवरी दिन सोमवार के मतदान केंद्र म आहू। 3 नंबर म चिन्हा हे पतंग के छाप, उही म मुहर लगा के भारी बहुमत से विजयी बनाहू संगवारी हो। पतंग छाप जिंदाबाद, जिंदाबाद। ईश्वरी भैया जिंदाबाद, जिंदाबाद। जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 14 के जम्मो मतदाता भाई बहिनी, दाई दीदी, कका काकी, ममा मामी, बुआ फूफा अउ जम्मो सियान मन ला हमर ईश्वरी साहू के तरफ ले जय जोहार, सादर नमस्कार हे। संगवारी हो, हमर जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 14 के विकास करे खातिर बर हमर भैया ईश्वरी साहू ह अब ठान ले हवय। सरकार के जम्मो योजना के लाभ आप सब झन ला पूरा देवाही संगवारी हो। हमर क्षेत्र क्रमांक 14 के सर्वांगीण विकास ला करही संगवारी हो। अइसन हमर जुझारू नेता, सुख दुख के साथी ईश्वरी भैया ला झन भुलाहू, झन भुलाहू, झन भुलाहू। अवइया 17 फरवरी दिन सोमवार के मतदान केंद्र म आहू। 3 नंबर म चिन्हा हे पतंग के छाप, उही म मुहर लगा के भारी बहुमत से विजयी बनाहू संगवारी हो। पतंग छाप जिंदाबाद, जिंदाबाद। ईश्वरी भैया जिंदाबाद, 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 जिंदाबाद। ईश्वरी भैया।